जय जोहार संगवारी मन, स्वागत है आपके अपन चैनल वेज नॉन वेज छत्तीसगढ़ मा। आज हमन आए हन खुटाघाट अपन दीदी ह, त कल नया साल हे, त हमन आज कल महामाया जाबो। आज सोचथन कि जाके थोड़ा सा ढाबा में खाना वाना खा ली, त चला चलथन ढाबा खाना खाए। कौन सा ढाबा जाथन देखिए, बहुत अच्छा ढाबा है वो। चलो चलो जल्दी चला, चलो भाई सबके सब चलो, चला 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 चला। तनु चल, का का खाहूं मैं बता, अब कौन सा ढाबा जाबो तेनो बता, ठीक है? हाईवे। ए देखा, पहली ले एमन कोई मतलब ही नहीं आदमी मन, ये मतलब पहली ले पोक देथे। हाईवे किंग, बबलू ढाबा चलेंगे, हाईवे किंग वाला। तो चला चलथन, अब इतना दिन बाद दीदी घर आ रहे हैं तो चला चलथन खाना खाए भाई। ऐसे भी नया साल है, कल सब तो एंजॉय करही तो सोचा हमन कर लेथन। आप मन भी बिल्कुल करा, बहुत जरूरी है। जीवन पूरा खुशमय होना चाहिए 2023 ह। अब अभी ले मैं आप मन ला सब ला हार्दिक बधाई देता हूँ 2023 के, सब मन ला नया साल के ढेर सारी शुभकामना। अब रुका, थोड़ा सा गाड़ी बैक कर लेते भाई। हमन पहुंच गए हाईवे किंग, तो चला चलथन। ये हमर पीछू हाईवे किंग, हाईवे किंग। जेला जेला जेन मंगाना है मंगा सकता। मैं मंगाहूँ चिकन बिरयानी, चिकन बिरयानी हाफ, हाफ, हाफ। तैं? दो हाफ चिकन बिरयानी। तैं? देख लो ना, मेन्यू दे, सब अपन देख सकता। तनु, या रहेगा। देख ले, हैगर। नया साल के मुबारक दे सब कोई ना। मोर छत्तीसगढ़िया चैनल है, चिंता मत कर, छत्तीसगढ़िया उठा सकता। हाँ, बिरयानी खाओ भाई। कभी भी बिरयानी। बिरयानी वाले। अब थोड़ा पेट पूजा कर लेते हैं, फिर बात करते हैं अपन ले। खा के हो गया नक्की, पेट अभी भर गई। 12 बजे तक जगबो कि नहीं, कंफर्म नहीं है, नहीं, लेकिन अभी तक दे दी बिरयानी रख रख के, है ना? सब कुछ भग गई, बिल मिल दिल पड़ी। खाना पीना तो हो गया दोस्त, अब चलथन घर। और आप मन ला एक बार फिर से 2023 के बहुत सारी ढेर सारी शुभकामना। किधर था? वो बोल दे घर में थोड़ा सा। हाव, हाव, हाव। हाव, हाव, हाव। खा पी के अब जरूर आवा, जब भी रतनपुर आवा, हाईवे किंग जरूर आवा, बहुत अच्छा खाना है। तो पसंद आई तो चैनल लाइक करिए, सब्सक्राइब करिए। धन्यवाद।